सरस्वत्यै नमः श्रीगुरुचरणारविन्दाभ्यो नमः वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिम् द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधे साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं भूषितभू णाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये औदुम्बरकल्पवृक्ष कामधेनुश्च सङ्गमः गुरोपादौ दुर्लभौ भुवनत्रये कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनन्दनः द्वापारे रामकृष्णौ च कलौ श्रीपादवल्लभम् जयांसा जनी झाला जयानी सदा वसना केला जयाशा मुखी कीर्ति नमस्कार चैतन्य मूर्ति सारिखे पूर्ण वैराग्य जासे वसिष्ठा योगेश्वराचे कवि वाल्मीका सारिखा मान्य ऐसा। नमस्कार माझा सद्गुरु रामदासा जय जय रघुवीर मंगलमूर्ती मोरया सद्गुनाथ महाराज की राजाधिराज भगवान की जय हनुमान की जय श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय रामदास स्वामी महाराज की अवधूत चिंतन दत्त सद्गुरु मामा महाराज की जय कुंडली कवरदार हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंडरीनाथ महाराज की मौली ज्ञानेश्वर महाराज की जय सद्गुरु गजानन बाबा महाराज की जय सब संदन की जय जय रघुवीर समर गमपनी नी सानी सानी पर सगमपग मग हरि जय जय राम राम कृष्ण हरि हरि जय जय राम राम हरि हरि जय जय राम राम कृष्ण हरि जय द्रेत गो वे धन धैरे गो पालन देत गोकुलक हरि राजा रा हरि जय जय रा ਜਾਰਾ ah <laughs> दृष्टि निहारि राज राम जय जय राम राम कृष्ण हरि जय जय राम हरी जय जय राम, जै जै राम। சாயா கீர்த்தனியே கீர்த்தனி கீர்த்தனிய சத் தேவா सदगुरुराया कीर्तनी ये सदगुरुरा न दीन परि मनासवाटे ही न दीन परी मनास बाटे वाटहिन दिन परि मनास बाटे इच्छा तव गुणकाया इच्छा तव गुणकाया कीर्तनी ये सद्गुरु राया ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया का च नेनु मति मंदमी का ही चेनु मति मंदमी काही अथवा न्याया अथवाया अथवा अथवाया कीर्तन ਏ ਸਤਿਗੁਰੂ ਦੀਵਾ ਏ ਸਤਿਗੁਰੂ ਰਾਯਾ ਕੀਰਤਨੀ ਏ ਸਤਿਗੁਰੂ ਰਾ